तका चकला पर बैठा दिहल जाओ तब मन भरी का अलका। ओके छोड़ा ना, आवा ना हमरा भी दोनों मिल के मचावल जाए हल्फा। नहीं गजब बेइज्जती बा भाई लोग। हम लड़के ना हमारे साथ ऐसा ही होता। देखी तो हमरा के रिजेक्ट कर ले दिया हो। हाँ बताई तो जरा, इतना बेइज्जती देख रहा है विनोद। हाँ तो देखी है ना, तो अगर स्लिप कर गइलू तो लाड़ चाट के उजर होए में देरी ना लागी। ठीक बा, बुझाइल की ना? तो सोच समझ के। हाँ तो तहरा मजा ना रही तो भाई केकरा मजा रही? तोहरे नु इतना सारा रोज रोज चेंज होता तो मजा पर तो मजा बढ़ले बा। बात तो सही है, लेकिन बेटा अभी तो ना, जब तारा एड्स धलिनू तब बुझाई कि मजा के चक्कर में सजा कैसे मिलेला। गाड़ के बथा दर्द जब उपटी तब बुझाई। बड़ा हरामी हो बेटा। हाँ तो ये सब बात तो तोहरे नु पता होई भाई, हमनी के ये सब बात कैसे पता होई? अब जे शादीशुदा बा ओकरे नु ये सब पता हो सकेला। हमनी के तो जिंदगी साला एल पर हाथ रख के कटता, तो हमनी के पता कैसे हो सकेला? ये बड़ी अच्छी बात कही आप। अब बताई तो लोगिन कि अब जिंदगी एकर बा एगो, एकर एगो किस्मत बा, एगो हमनी के किस्मत बा। कोनो खाते खाते औता जाता आ कोनो तरसाना हो गइल। साला ये दुख का खत्म नहीं होता बे। काहे से कि नरम में गरम ना हो, ये करबो हिंचो। तुम्हें शर्म है कुछ? कि कढ़ाई को के चढ़ाई ना भइल रही तो ऐसन पैदा तो ना भइल रही। क्या बात कर रहे हैं? ऐसन लड़का पैदा भइला से तना पैदा भइले ठीक, जवन भोजपुरी समाज के कम से कम इज्जत तो बचल रही। कौन है ये लोग? भोजपुरी समाज के एकदम नंगा को के छोड़ देले बड़न सो। कुछ शर्म आया है? आ तोरा बाबूजी के नशा डॉट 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 समझ गइल होखब त ठीक बा, आ ना समझल होखब त कोनो बात ना। जे दिन तोहार दीदी हमरा भेटइहन ओह दिन तो पक्का हम समझिए जइब। अरे कहना क्या चाहते हो? आ ना समझ पाइब त हे लोग से भेंट कर। भाई लोग तो नहीं जाता है कि बतावत कमेंट में कि ऐसन ऐसन अगर गाना निकाले तो एक साथे का करे के चाही। मिलत आनी अगला वीडियो में। बाय बाय, टेक केयर, जय हिंद।